नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, हर बार की तरह ये बार भी आ गए हूँ आप मन के बीच में छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तो संगवारी हो, जैसे कि आप मन मोर लगातार कमेंट करत रहो कि ये हंस झन पगली फंस जबे छत्तीसगढ़ी फिल्म जो है 14 जून के जो है रिलीज होने वाला है, वो फिल्म के जो है ट्रेलर ह कब यूट्यूब में अपलोड होही करके मोर लगातार सवाल पूछत रहो आप मन ह। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये हंस झन पगली फंस जबे, जो कि सतीश जैन ये फिल्म ला बनावत हे, 14 जून 2019 के नज़दीकी सिनेमा घर मन में रिलीज होही। और ये फिल्म के जो है ट्रेलर ला लेके आप मन काफ़ी एक्साइटेड हो, कब आही ये ट्रेलर ह, ऐसे करके आप मन लगातार मोर पूछत हो। ओखर सवाल के उत्तर दे बर आए हूँ संगवारी हो। मैं ह आप मन ला बताते हुए मोर बहुत खुशी होवत हे कि जो हंस झन पगली फंस जबे के जो ट्रेलर हे, 11 मई 2019 के जो है आप मन ला ट्रेलर देखे बर मिलही संगवारी हो। तो ट्रेलर ला आप मन देख सकत हो एवीएम गाना यूट्यूब चैनल में, आप मन ये ट्रेलर के आनंद ले सकत हो। और एवीएम गाना जो यूट्यूब चैनल है, ओला आप मन जहाँ सब्सक्राइब कर सकत हो संगवारी हो। सब्सक्राइब करे बर आप मन ला कहीं जाए के जरूरत नहीं लगे। मोर ये वीडियो चलत हे तेखर डिस्क्रिप्शन में मैं ओखर लिंक ला डाल दे हूँ संगवारी हो। एवीएम जो है गाना के, एवीएम गाना के यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लूहू, ताकि 11 मई के ये ट्रेलर ला डाले तो झटकुन आप मन देख सको ये फिल्म के जो है ट्रेलर ला। तो संगवारी हो, आगे भी इसने छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन के बीच में लेके आवत रहूँ। और ये हंस झन पगली फंस जबे जो 14 जून के जो रिलीज होही, ओखर पल पल के अपडेट आप मन के बीच में लाहूँ और कौन कौन सा टाकीज में लगही तेनो ल बताहूँ। तो संगवारी हो, आप मन देखत रहो मोर मितान यूट्यूब चैनल, मया दुलार देत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।